राम राम। आवाज आवे म्हारी पीछे? सबऊं पहला तो महाराज विराजमान है, महाराज रे चरणां म्हारो घणो घणो निवण प्रणाम है। भाई साहब विराजमान है, दोनों भाई साहब ने म्हारो घणो घणो प्रणाम है। और म्हारे सामने जिता लोग आप उपस्थित हो, छोटा जिता म्हारा भाई हो, बांने म्हारो खूब सारो स्नेह पहुंचे, जिता म्हारा ऊं मोटा बैठा हो, बांने सबने म्हारो प्रणाम है। मैं जालोर री धरती ने प्रणाम करणो चाहूँ, जठे कठी ऋषि जाबाली बैठ के तपस्या करी होसी। यदि आप में कोई वाल्मीकि रामायण पढ़ी है तो वाल्मीकि रामायण में एक प्रसंग है कि महाराज दशरथ कह्यो कि राम जी ने बनवास होवे और जका भरत है बांने राजतिलक मिले। बींके बाद में राम जी जद बनवास खातर चल जावे है, जद राजा दशरथ की मृत्यु हो जावे, तो भरत बांने वापस बुलावण खातर जावे। चित्रकूट गमन खातर बैठा राम जी महर्षि भारद्वाज का आश्रम में बैठा है। भरत और राम का मिलाप को बहुत सुंदर दृश्य है। और बठे अयोध्या का खूब सारा लोग भरत के सागे गएड़ा है, जका में खूब सारा ऋषि है। और बे कह रहे हैं कि थाने वापस अयोध्या चालणो चाहिए, अयोध्या को राज संभालणो चाहिए। और राम जी जका है, बे राम जी कह रहा है कि नहीं भाई, मेरो धर्म ओ कवे कि पिताजी की जकी आज्ञा है, बींको पालन करणो चाहिए। जब लोग बांने समझा रहा तो बांमें एक ऋषि बांने समझा रहा, बे ऋषि कह रहा कि नहीं, वापस चालणो चाहिए। पिताजी यदि कह के चले गया, ईरो मतलब वो थोड़ी है कि पिताजी री हर बात माननी जरूरी है। और पिताजी री बात मान ली जिते जीवता, अब पिताजी मर गया जब बांरी बात माननी भी घणी कोई जरूरी कोनी है। और राम जी ओ घणो दुख नहीं देखणो शरीर ने, और आपने तो वापस चालो और वापस चाल के राज करो। राम जी बांने वापस समझावे कि नहीं, यदि ई प्रकार नियमां ने मानणा आपां बंद कर दिया तो अराजकता फैल जासी। और राजा को पहलो काम वो होया करे कि वो कर्तव्य को पालन करे ताकि प्रजा ने सिखा सके। मैं प्रजा के सामने कहणो चाहूँ कि आपां सबने नियमां को पालन करणो चाहिए। नियम कवे है कि मने जाणो चाहिए तो मैं जास्यूं। बे महर्षि वापस समझावे कि नहीं, आम कुछ ही कोनी रखेड़ो, धर्म वगैरह कुछ ही कोनी होवे, मरिया बाद में शरीर सारो को सारो अठी रह जावे, अगला जन्म जिसी कोई बात कोनी है, सब बातां झूठी है और थाने वापस चालणो चाहिए। राम जी वापस अब की बार बांने कठोर शब्दां में कवे कि नहीं, आप आपकी बातां आप कन राखो, मैं म्हारो जको कर्तव्य है वो निभास्यूं। बे जका महर्षि है, बे जाबाली है। मैं जदूं महर्षि जाबाली को प्रसंग पढ़ूं तो जाबालीपुर जालोर ऊं जोड़ूं, आ तो बात साची है, पर मैं वापस लेके जाऊं कि भारत की संस्कृति कितनी प्राचीन रही है कि बीं भौतिकवाद और अध्यात्म दोनों एक ही सिक्के का दो पहलू है। राम जी जे अध्यात्म की बात कर रहा है तो बीं महर्षि जाबाली है जका भौतिकवाद की बात कर रहा है। जकी लोकायत परंपरा ने बाद में आपां महर्षि चार्वाक ऊं जोड़ां, बा लोकायत परंपरा यदि बहुत पहला पहुंच जावे तो बा महर्षि जाबाली पर पहुंच जावे। बे महर्षि जाबाली आपके शहर ऊं जुड़ेड़ा है, बांके नाम पर आपके शहर को नाम जाबालीपुर है। ई खातर मैं आपके शहर ने बा महर्षि जाबाली ने घणो घणो नमन प्रणाम करूं। मैं इतिहास रो विद्यार्थी हूं, मैं इतिहास पढ़ूं तो मैं पढ़ूं कि ई शहर को नाम कई दिन तक जाबालीपुर रह्यो और बाद में ई शहर को नाम जलंधर पड़ गयो हो। कह तो पंजाब में जलंधर हो, के आपके शहर को नाम जलंधर हो, आपके शहर को नाम जलंधर ई खातर हो कि कदी महाराज जकी वेशभूषा के अंदर बैठा, ई वेशभूषा ने शुरू करने वाला जलंधर नाथ जी आपकी धरती पर होया, बा तपोभूमि जलंधर नाथ जी के नाम पर जलंधर कराई, बी धरती ने म्हारो घणो घणो निमन प्रणाम है। इतिहास ऊं पीछे यदि जावां तो बांने अभी तक इतिहास माने कोनी, इतिहास बांने मिथक कह देवे। बाकी चर्चा तो अठे तक होवे कि राम जी जद पाछा कदी लौटता तो आपके कोई गांव के अंदर राम जी शयन कर्यो, उसी गांव को नाम राम शयन होयो, जके ने आजकल आप रामसीण कहणो शुरू कर दियो। इतिहास तो वो तक कवे कि जद अर्जुन सुभद्रा ने लेके आवे तो बे जके गांव में रुके, बी गांव को नाम सुभद्रार्जुन हो, जके ने धीरे धीरे थे भद्रार्जुन कहणो शुरू कर दियो। पास का कोई एक गांव का पंडित जी बा दोनों को ब्याह करवायो तो बे पंडित जी ने अर्जुन आपको शंख दियो और सुभद्रा आपकी बाली निकाल के दी, जब बी गांव को नाम आजकल थे शंख बाली कह्या करो हो। मैं और यदि पीछे जाऊं, ऐतिहासिक संदर्भ में जाऊं तो मने पाछो याद आवे कि 1276 के आसपास को आपके भीनमाल ऊं मिलेड़ो अभिलेख है, जको बतावे कि जैनां का जका 24वां तीर्थंकर होयड़ा, जका ने महावीर स्वामी के रूप में आपां पूजां, बे कदी आपके श्रीमाल या भीनमाल पधारिया हा। और मैं और कदी पुराणो जाऊं तो मैं वापस देखूं कि ये राजस्थान को शिक्षा को केंद्र यदि कोई सबऊं मोटो होया करतो तो वो आपके जालोर में भीनमाल होया करतो, भीनमाल ऊं ज्यादा मोटी शिक्षा कठी कोनी। कान्हड़दे प्रबंध में कठी लिखेड़ो है कि भीनमाल को किस्यो बखाण, विद्या 14-18 पुराण। भीनमाल किसो है कि जठे 14 की 14 विद्या पढ़ाई जाए, 18 का 18 पुराण पढ़ाई जाए, जठे आयुर्वेद पढ़ाई जाए, जठे भरत को नाट्य शास्त्र पढ़ाई जाए, जठे पिंगल को ज्योतिष पढ़ाई जाए, जठे राजा की नीति पढ़ाई जाए, वो भीनमाल है। मने हालांकि बड़ो दुख होवे कि वो भीनमाल जको शिक्षा को सबऊं मोटो केंद्र रह्यो, बी जालोर में यदि अब शिक्षा की कमी है तो ई बात पर भी आपां ने सोचण की आवश्यकता है कि आपां ने पढ़णो है, क्योंकि मैं यदि बात ने कहूं कि कोई ज्यादा एग्जेजरेट या अतिशयोक्ति कोनी करूं कि भीनमाल कदी आपणे राजस्थान को नालंदा रेड़ो हो, तोड़ दिया, बाहर का आक्रमण होया, बे सारी विद्या का बे केंद्र तोड़ के चले गया। अब आपां ने लागे कि पाछी बे विद्या प्राप्त करनी चाहिए। म्हारो तो वो भी हमेशा सोचणो है, भगवान जाणे कद सपनो साकार होवे कि मोदी जी आया बाद में कह्यो कि नालंदा विश्वविद्यालय ने वापस वो को वो रूप देस्यां। मारो भी मानणो है कि एक दिन मारे भीनमाल ने भी बो को बो रूप मिलसी। मारे जालोर की जकी बा भोज परमार की बणाईड़ी कोई सरस्वती कंठाभरण पाठशाला ही, जकी ने बाद में वे तोपखाना के बणा दी, बीने तोपखाना बोलणी शुरू कर दी। बी पाठशाला को भी जीर्णोद्धार होवे और म्हे ई बात ने जाण पावां कि म्हे किसी धरती का वासी हां। मैं एक बार इतिहास ने शुरू करने पहला मैं एक दूसरी बात बताऊं आपने। मैं पहली बार बाहर विदेश घूमण खातर गयो, जो मैं रूस घूमण खातर गयो। मैं बठे पहली बार, आप नई नई कोई जगह जाओ तो बठे री हर चीज रे बारे में जाणना चाहो, हर मिनख रे बारे में जाणनो चाहो। मारो जको गाइड हो, मैं मारे गाइड ने पूछ्यो कि बठे जके चौराहा पर जाओ, बी चौराहा पर मूर्तियां लागेड़ी। मैं मारे गाइड ने पूछ्यो कि आ मूर्ति की री? जब वो कह्यो, आ मारे एक फलाणो जनरल हो, सेकंड वर्ल्ड वॉर में लड़्यो, बीरी मूर्ति है। आ मूर्ति की री? वो कह्यो, नेपोलियन रे खिलाफ मारो एक जनरल लड़्यो, बीरी मूर्ति है। आगे मैं देख्यो, बीरे हाथ में बंदूक कोनी, बीरे हाथ में किताब ही। मैं कह्यो, आ किताब वाली मूर्तियां तो जनरल री कोनी हो सके। कह्यो, नहीं साहब, आ दोस्तोवस्की री मूर्ति है। आगे कठी गयो कि आ तुर्गनेव री मूर्ति है। आगे कठी गयो, आगे कोई दूसरा कोई राइटर रो नाम बतायो बे कि फलाणा चेखव री मूर्ति है मारे। मने लाग्यो कि आरे देश में दो ही लोगां री मूर्ति है, या तो बांकी जका लड़्या हा या बांकी जकां का पढ़्या हा। मैं जद ई बात ने बड़े सोच्यो, जद मने पाछो लाग्यो कि जे कदी आपणो राजस्थान इयां बणे और आपणे जयपुर में मूर्तियां लगाईजे, तो जयपुर में एयरपोर्ट ऊं बाहर निकलता ही किरी मूर्ति होणी चाहिए। म्हारे दिमाग में सबऊं पहला जको नाम आयो वो महाकवि माघ को हो, जका भीनमाल का हा और जका कदी शिशुपाल वध रच के गया। मैं सोच्यो पतो नी किता सपना साची होया करे, पर जे कदी सपनो साची होसी तो म्हारे जीवन में देखस्यूं कि जयपुर एयरपोर्ट ऊं बाहर निकलता ही महाकवि माघ की बहुत मोटी मूर्ति लागेड़ी होवे और बींके नीचे बहुत मोटा मोटा अक्षरां में लिखेड़ो होवे कि उपमा कालिदासस्य भारवि अर्थ गौरवम पद लालित्य दंडिनः माघे सन्ति त्रयो गुणे। कि कालिदास उपमा बतावे, भारवि जका अर्थ बतावे, दंडी जका पद लालित्य करे, पर तीनूं चीजां एक सागे पढ़नी है तो म्हारा भीनमाल वाला माघ ने पढ़ ल्यो। जक दिन वास्तव में आपां सब जको विकसित राजस्थान को सपनो देखां वो पूरो हो सके। आज साइंस री बात करां, मैं आज दो तीन हॉस्टलां में घूमतो, मैं सारा टाबरां ने बताऊं तो कि आगे रो टाइम साइंस रो है, बीं में एआई आसी, थे आर्टिफिशियल इंटेलिजेंस सीखो, थे रोबोटिक्स सीखो, थे ईवी रे बारे में सीखो। तो मने पाछो घणो प्राउड फील हुई बात पर कि आपके जालोर में भीनमाल का रहने वाला एक ब्रह्मगुप्त नाम का वैज्ञानिक होया, जका आज ऊं कई शताब्दी पहला ब्रह्मस्फुट सिद्धांत और खंड खाद्यक लिख के गया। भाई साहब, भारत में सबऊं पहला विदेशी आक्रमण जका मध्यकाल में होया, बे अरबां का आक्रमण है। अरबां सबऊं पहला ब्रह्मस्फुट सिद्धांत और खंड खाद्यक अठूं उठाई और बांका अरबी भाषा में अनुवाद करवाया, अल सिंध हिंद और अल अरकंद। मतलब आपणी साइंस की किताबां बे लोगां ले जाके पढ़ ली, आपां भी साइंस के क्षेत्र में पिछड़ गया, क्योंकि आपां बां महापुरुषां ने याद कोनी राख्यो। मने लागे लड़ाई री बातां रे सागे सागे पढ़ाई री बातां बिती करणी जरूरी है, ताकि आवण वाली पीढ़ी पढ़ने रे बारे में और लालायित हो पावे और वो जाण पावे कि आपणो इतिहास लड़ने को तो हो, पर बींके सागे सागे पढ़ने में भी आपां इतना ही अच्छा रेड़ा, आपणा पढ़ने को इतिहास भी इतनो ही अच्छो रेड़ो है। जालोर कितनी पुरानी धरती रेड़ी हवेली कि एलाना री जकी पाषाणकालीन सभ्यता मिले बा आपरे जालोर में मिले। कितनी पुरानी रेड़ी होसी कि कोई एक यूरोप री मैडम बी आलचीन आपरे जालोर में घूमती फिरी और देखण खातर कि कठे कोई भाटा रा अठे उपकरण मिल्या जका पुराना लोग काम में लिया करता, बा भाटा ऊं शिकार करया करता, भाटा ऊं आग लगाया करता, बे जाणे काई काई काम कर्यो होसी, पर बी आलचीन बे जितनी चीजां देखी बे आपके जालोर के अंदर देख के गई। जद इरो नाम जालोर पराक्रम पर्व हो और बीरे बाद में मैं पूछ्यो प्रदीप जी भाई साहब ने कि भाई काई बोलणो है, काई कोनी बोलणो, तो कह्यो साहब कान्हड़दे रो जको प्रसंग है बीरे बारे में बोलणो है। मने लाग्यो कान्हड़दे रे प्रसंग रे बारे में आपां सारा लोग जाणां हां, आप लोग सारा जाणता होसो, खूब सारा विद्यार्थी बड़ी संख्या रे अंदर खड़्या है, कठी न कठी सिलेबस में पढ़ाई जा जद भी पढ़ां। मैं श्याम जी भाई साहब कह गया कि राजवीर थोड़ा बातां में ज्यादा बतासी, मैं जी थोड़ी सी बढ़ोतरी कर दूं। म्हारूं पहला जद कविता पाठ करन गया और आप कितो अच्छो कविता पाठ करन गया, तो आप कविता पाठ में जिक्र करियो कि सोमनाथ रे मिंदर रो जको हो, वो शिवलिंग जको हो, वो तोड़न लेके आ गया और कान्हड़देव जी बी खातर लड़ाई लड़ी। अभी भाई साहब वापस कहूंता कि अलाउद्दीन खिलजी जद जावतो हो, जद जालोर आला राजा बिने रास्तो कोनी दियो। साची बात आ है, बिन रास्तो आपणे राजस्थान का हर राजा बीको रास्तो रोकण को प्रयास कर्यो। जका पद्मिनी रो आप नाम सुणो, बांरा ससुर जी बी टेम मेवाड़ का राजा होया करता समर सिंह, बे अलाउद्दीन ऊं टैक्स लेवे, टैक्स लेके बिन मेवाड़ ऊं जावण देवे, बीं पहला बिन जावण कोनी देवे। बी टेम आपके जैसलमेर के अंदर कोई मूलराज होया करतो, बे अलाउद्दीन रा घोड़ा लूट लेवे बी टेम पर जैसलमेर जावण ऊं बिन इजाजत कोनी देवे। रणथंभौर साइड में जावण री तो बीरी हिम्मत ही कोनी पड़ी बी टेम। और आपरे जालोर ऊं जद रास्तो मांग्यो तो कान्हड़देव जी रास्तो रोक के खड़्या हो गया, बिन रास्तो कोनी दियो। बी टेम सारा लोग जितो आपरो विरोध कर सकता, बितो विरोध कर्यो। कई बार इतिहास रा पन्ना ऐसा हो जाया करे है कि बा पन्ना ने आपां बाद में जद कदी पलटां तो आपां ने लागे कि यार कठी न कठी आपां गलती कर गया, पर बा पन्ना रे अंदर भी कई जगह कई ऊजळी चीजां लिखेड़ी हुवे। बा ऊजळो इतिहास में एक इतिहास जको है वो कान्हड़देव सोनगरा रो इतिहास है। कहवे कि अलाउद्दीन अठूं जियां तियां करके किन पिसा दे के आ दूसरा दुर्गम रास्ता होता सिंध ऊं जैसलमेर घुसे, जैसलमेर ऊं बाद में वो गुजरात की तरफ जावण को प्रयास करे। सोमनाथ महादेव को मंदिर जका अपना इष्ट देव जका कविता पाठ में फरमा के गया, बांरी मूर्ति तोड़े, वापस आके आपके जालोर ऊं लगभग 18 मील दूर 9 कोस मान ल्यो बी चीज ने। संकराणो या सराणो गांव जको आप बोल्या करो, बी गांव के अंदर आपके पड़ाव डाले। एक हिंदू राजा जालोर में बैठ के ई बात ने कियां सहन कर सकतो कि बीरे सामने, बीरी आंख्यां रे सामने बठे रा गुजरात रा ब्राह्मणां ने कोई गिरफ्तार करके लेके आ गया, साधारण नर नारियां ने गिरफ्तार करके लाया और बठे रो म्हारो शिवलिंग तोड़ अठे लेर आ गया। वो राजा ई बात ने कियां स्वीकार कर सकतो? बी राजा री सेना जकी है, बा गुजरात री वापस लौटती बी सुल्तान री सेना पर आक्रमण करे। बे राजा आपरा कानड़ देव है, जका आपरे सेनापति ने भेजे, बी सेनापति रो नाम जेता देवड़ा है। बे जका सुल्तान रे सेनापति ने हरार आवे, बी सेनापति रो नाम अजीउद्दीन हो। अजीउद्दीन ने मारे, अलाउद्दीन खिलजी रे एक भतीजे ने मारे और बे सोमनाथ का टुकड़ा वापस लेके आवे। आपके जालोर में अलग-अलग जगह पर बे सोमनाथ के टुकड़ा का मंदिर स्थापित करवाईजे और बी शिव जी के मंदिर ने बचाईजे। बी टाइम वो शक्तिशाली राजा रह्यो होवेगो कि अलाउद्दीन खिलजी की भागती सेना ने वो लूट लेवे है, बी सेना का अठूं वापस सोमनाथ का जका टुकड़ा है, वे छीन लेवे है, पर अलाउद्दीन खिलजी रे अगला 5 साल तक हिम्मत कोनी हुई कि वो जालोर की तरफ देख सके। इतिहास री बीच में कई घटना है, जकी घटनावां अलग-अलग बातां बतावे। बातां ए बतावे कि अलाउद्दीन खिलजी है जको कानड़ देव ने बुलावे कि भाई होगी जकी बात होगी, आके आपने मेरे हूँ समझौतो कर ल्यो, मैं समझौतो करण खातर तैयार हूँ। जियां कदी बाद में आपां पढ़ां के शिवाजी महाराज औरंगजेब हूँ समझौतो करण खातर आगरा चले गया हा, बियां कानड़ देव जका है बी टाइम बातचीत करण खातर दिल्ली जावे, पर जियां शिवाजी महाराज ने बठे यथोचित सम्मान कोनी मिलो तो वे वापस निकल जावे बठूं, बियां बियां बठूं कानड़ देव वापस निकले। बातां तो ए भी कहीजे कि अलाउद्दीन खिलजी आपके सिंहासन पर बैठ के कह्यो कि हिंदुस्तान रे अंदर इसो कोई हिंदू वीर कोनी जको म्हारे हूँ लड़ सके। और बी टाइम जिता सामने कोई विराजमान हा, बांरा सबरा हेड डाउन हा, सिर नीचा हा। बी टाइम वो आपरो जालोर रो कानड़ देव सोनगरो जको छाती ठोकर सामने कह्यो कि इसी मोटी बातां नहीं करणी, मैं हूँ, मैं म्हारे जालोर जाऊं हूँ, थारे हूँ जियां करीजे बियां कर लीजे। इतिहास री बातां कई ए भी बतावे कि नहीं साहब, कानड़ देव जी के सागे वीरमदेव भी गया हा। वीरमदेव घणा फूटरा राजकुमार रह्या हा कि अलाउद्दीन री जकी राजकुमारी फिरोजा, बा बाऊं शादी री बात कर लेवे कि मैं शादी करसूं तो मैं वीरमदेव हूँ करसूं, दूसरा हूँ कोनी करूं। और वीरमदेव ने लागे कि ना, यूं शादी करां तो मामो लाजे भाटिया न कुण लाजे चौहान, ज्यूं म्हूं परणूं तुरकड़ी न उल्टो उगे भाण। या तो सूरज पश्चिम दिशा में उग सके है, या बीरमदेव ई तुर्क कन्या हूँ शादी कर सके, ओ कदी संभव कोनी। वापस आ जा, अलाउद्दीन अटैक करे। अलग-अलग कारण रह्या होसी, आपां कारणां नी जाणो। आपां दूसरी चीजां देखां, जे देखां कि अलाउद्दीन रो जब दोबारा अटैक हुवे, अब की बार कानड़ देव पूरी तैयारी करके बैठा हा। जालोर को किलो जीतण खातर पहला जरूरी होया करता कि सिवाणो जीतो। जब तक सिवाणो नी जीतो, जब तक जालोर कोनी जीती जाए। सिवाणो जालोर की चाबी होया करतो, सिवाणो जालोर की कुंजी होया करतो। आप और नोटिस करजो, आपणे राजस्थान का जिता भी टाइम राजावां रा किला बनाएड़ा है, वे किला सारा का सारा ट्रेड रूट पर बनेड़ा है, मतलब व्यापारिक मार्ग पर बनेड़ा है। आपरे जालोर रो महत्व ओ हो कि यदि कोई दिल्ली हूँ साउथ इंडिया जाणो है तो जालोर होके जाणो पड़सी। आपरे जालोर रो महत्व ओ हो कि यदि कोई दिल्ली हूँ गुजरात जाणो है तो भी आपके जालोर होके जाणो पड़सी। आप सोच कर देखो कि आज 21वीं शताब्दी में भी आगे जालोर एक छोटो सो शहर है, तो बी टाइम राजा इतो मोटो किलो क्यों बना लियो? काई जरूरत पड़ी कि बीने इतो मोटो किलो बनावे? पर वो व्यापार रो मार्ग हो, व्यापार रे मार्ग उठू जास्यो तो बा लोगों टैक्स मिलतो, या व्यापार रा जका आपणा लोग व्यापार करता, बारी शांति स्थापित हो सके, ई खातर किला बनाया करता। राजा बी टाइम बड़ो ध्यान दियो ई बात रो कि जठे भी आपां कोई किलो बनावां, बीं पास में एक छोटो किलो और बनाई जाए, ताकि वो किलो मुख्य किले री रक्षा कर सके, बीने सहायक किलो बोल्या करता। जालोर रो जको वो सहायक किलो होया करतो, वो सिवाणा रो किलो होया करतो। सिवाणा में बी टाइम अलाउद्दीन रो जद अटैक हुवे तो आपरे कानड़ देव सोनगरा रा तो भतीजा सातल देव सोनगरो, सोमदेव सोनगरो बठे रवे है। कई साल तक अलाउद्दीन खिलजी घेरो डाले है। वही छल बल री नीतियां बी टाइम ही अपनाया करता। आपां लोग घणा धर्म री बातां करी, कर्तव्य री बातां करी, और साची भी जका धर्म और कर्तव्य पर चालीजे बे याद करीजे है। कानड़ देव वीरमदेव ने आज भी हिंदुस्तान में याद करीजे, अलाउद्दीन खिलजी री कठी जयंतियां कोनी मनाईजे। धर्म और कर्तव्य पर चालनो बहुत जरूरी होवे। टेढ़ो काम होवे, जीत हार कोनी देखीजे, आपरे कर्तव्य रो पालन करनो घणो जरूरी हो जाया करे। सातल देव और सोमदेव घणा दिनां तक बैठा रह्या। कोई कारण हूँ किलो बाद में किले रा भेद मिल्या, अलाउद्दीन खिलजी अटैक करे, वो किलो जीत लेवे 1308 रा आसपास। कमालुद्दीन गुर्ग ने वो किलो देवे, सिवाणा किले को नाम बदल के खैराबाद करे। कवे सातल देव इतो डाकी आदमी हो, दिखणा में लंबो चौड़ो इतो हो कि अलाउद्दीन के सामने जद बीरी लाश लेके गया ना, तो अलाउद्दीन रो बाको फाटेड़ो रह्यो, अरे काई आदमी होयो बोलो, इतो लंबो चौड़ो आदमी कियां हो सके है? तो मुट्ठी भर सैनिक जका हा बे सामने लड़ लिया हा जाके। अब आ वीरां री बा चीज ही कि बे मौत ने काई गिणी कोनी, बे मौत ने काई समझी कोनी। अभी जैसे श्याम जी भाई साहब कहता है कि आपां चारों तरफ हर किसी बातां करां, आपां कहां कि भाई युद्ध करनो, युद्ध करनो। जब बी टाइम लागे रे बा लोगां रे जीवन में युद्ध नियति बन गयो, बाने डेली युद्ध करनो, तो बे बी चीज रो बात समझता कि युद्ध कियां करनो, काई करनो, कियां होनो चाहिए, बे सब चीजां समझता। कहे कि अलाउद्दीन जद सिवाणो जीत लेवे, तो अलाउद्दीन बी बाद में आपकी सेना ने खुली छूट देवे कि जालोर रा मिंदर तोड़ो, जालोर री जकी स्कूलां है बे तोड़ो, आपके सांचौर को महावीर जी को मंदिर तोड़ी जाए, आपके भीनमाल की जकी स्कूलां है बे तोड़ी जाए। और वापस लाग्यो कि यार इयां तो कियां पार पड़सी। वापस आपकी सेना भेजीजी। अर धानसा गांव में रेवंतिया, रेवंत जको आपको गांव है, बीरी सीमा पर खुडाला नाम की जगह पर ई बार अलाउद्दीन की सेना हूँ वापस लड़ाई हुवे। अठूं वापस आपकी तरफ हूँ जेता देवड़ो और महपा देवड़ो लड़न खातर जावे। ई बार वापस मलिक नायब की सेना ने वापस हरा के आवे। बा आपके कानड़देव सोनगरा की दूसरी जीत ही। अलाउद्दीन ने जदी बात को पतो चाले, वो और बड़ी सेना भेजे, और बड़ी सेना भेज के और तांडव मचाणो शुरू करे। बी टेम वापस सुणजो ई बात ने, राजस्थान का बाकी राजा ने बुलाईज्या, बाकी राजा ने बुला के आसपास कह्यो कि भाई आपां सबने मिलके अटैक करनो चाहिए। राजस्थान रा बुलाया, घणा नी आया, दूर आला नी आया, तो नजदीक आला तो आया होसी। तो आपरे जालोर रा आसपास में जिता राजवंश होया करता, जिता लोग होया करता, बे सारा बी टेम साथ देवण खातर आवे। जालोर रे राजा री सेना अठूं आठ भागां के अंदर निकले, अठूं बगाती लेन जावे। भाई साहब, मेड़ता कन मलकाणो गांव पड़े, मलकाणा तक जालोर वाला अटैक कर अलाउद्दीन की सेना ने हरावे। हरावे कोनी? अलाउद्दीन को जमाई हो शम्स खां, अलाउद्दीन की बेटी और जमाई दोनों बीरा सेनापति बणेड़ा शम्स खां, शम्स खां ने गिरफ्तार करके लेके आ। मैं वापस जब देखूं तो मने लागे इतिहास रो मतलब कांई ओ है कि कोई युद्ध रे बारे में पढ़ ल्यो और बीमें कुण जीत्यो और कुण हारियो बांरे बारे में पढ़ ल्यो, ना। इतिहास रो मतलब ओ भी है कि आपां देखांगे भई जीत्या तो कियां जीत्या और हार्या तो कियां हार्या। मैं जद बी मलकाणा रे युद्ध री, जको नागौर री बाउंड्री में जा रह्यो हो, जालोर रो राजा जालोर ऊं भगाणा शुरू कर्या और मेड़ता तक लेर गया, बी युद्ध री जद संरचना देखूं, जद मने लागे कि बा आठ अलग-अलग दिशाओं आक्रमण कर्यो है जालोर की सेना, आठ की आठ समान दूरी पर ही, जके ने आपां हिंदी में या आजकल गणित की भाषा में बोल्या करां, समबाहु अष्टकोण, सेम भुजा बण रही है और अष्टकोण के अंदर बण रही है, वे आठ जना अटैक कर रहा। कानड़देव को भाई मालदेव अटैक कर रह्यो है, कानड़देव को बेटो जको है वीरमदेव अटैक कर रह्यो है, जेतो देवड़ो अटैक कर रह्यो है, जेतो बाघेलो अटैक कर रह्यो है, लूणकरण अटैक कर रह्यो है, सहजपाल अटैक कर रह्यो है, शोभित देवड़ो है जको अटैक कर रह्यो है, जयमाल है जको अटैक कर रह्यो है। आठ लोगां अटैक कर्यो, बुरी तरीके मलकाणा के अंदर हराई और वापस बींके जवाई ने पकड़ लेन आया। ईरे बाद में अलाउद्दीन बौखलाणो के बीरे जवाई ने उठार लेर आ गया। आगे घणी घटनाएं, कोई कवे वो आपरी बेटी फिरोजा ने भेजियो आक्रमण खातर, कोई कवे नहीं फिरोजा री एक धाई मां ही गुलविश्त, बा आक्रमण खातर आई, कई कवे कि नहीं अलाउद्दीन खुद अटैक खातर आ गयो। वापस आपरे जालोर रो किलो घेरीजे है, लेकिन किले रे अंदर बैठो वो आदमी वापस आए कि नहीं, मने युद्ध जीतणो है, भलाई किलो घेर लियो है, लेकिन किले में हारां कोनी। बाकी जकी अंतिम जीत है, बा चौथी जीत मानो थे, बा उदलपुर, मैं जाणूं कोनी अठे आसपास में वो गांव उदलपुर कुण सो है, आजकल बीरो नाम चेंज हो गयो तो हो गयो होलो। उदलपुर रे अंदर वापस अटैक करीजे है, जके कान्हे उड़ीचा को नाम लेता, वो कान्हो उड़ीचो वापस अटैक करे, निजामुद्दीन ने मारे और वापस वे किले रे अंदर सुरक्षित आ जावे। किले रो घेरो कई दिनां तक चाले, बाद में जद लागे किले के अंदर अन्न और जल समाप्त होणो शुरू हो गयो, अंदर जकी बारे की सेना है, सुल्तान की सेना, बा कदी भी किले के अंदर घुस सके है, तो बी टाइम निश्चय करीज्यो कि अब आपां ने साको करणो चाहिए। जद किले के अंदर सेना घुसे है तो कानड़देव पांचवें दिन तक काम आवे। बी ऊं पहले 5 दिन तक जगह जगह लड़े है, बांगा यदि नाम पढ़ो और बांगा यदि काम देख ल्यो थे कि आप देखो यदि कि कान्हो उड़ीचो कियां लड़्यो होसी बींके अंदर कि बे 5000 आदमी और 12,000 फौजां ने मार के मर्या है। और कान्हो उड़ीचो जद बा जगह छोड़ी है तो बींकी जगह बाद में लड़न खातर जको है वो कांदल आयो है। कांदल बाद में जगह छोड़ी तो बींकी जगह लड़न खातर जेतो बाघेलो आयो है। जेतो बाघेलो जगह छोड़ी बींकी जगह जेतो देवड़ो आयो है। जेतो देवड़ो जगह छोड़ी बींकी जगह लड़न खातर लूणकरण आयो है। लूणकरण जगह छोड़ी बींकी जगह लड़न खातर अर्जन आयो है। अर्जन जगह छोड़ी है, कानड़देव ने लाग्यो अब खुद ने जाणो पड़सी, राजा खुद आयो है। बी टाइम बांका जका व्यास जी होया करता, सोम जी, बांने बे बुलावे और बांने बुला के आपका सारा घोड़ा, 2400 घोड़ा बांने दान में देवे के घोड़ा ले जाइजो ताकि दुश्मन के घोड़ा काम नी आवे और आप पधारो और म्हाने जीतण रो आशीर्वाद दो। बे जका सोम जी व्यास हा, बे जका सोम जी पुरोहित हा, मने बांने सत सत निमण करणो जीव करे। बे आपरे राजा ने कवे कि नहीं राजा, मैं अठूं कठी कोनी जाऊं, मने इसो राजा कठ मिलसी जको म्हारे पालकी ने कांधो देवतो। बे सोम जी, बे शंकर जी, बे सुनण जी, बांकी धर्मपत्नी नर्मदा जी, बांका सबका देवलिया जे जालोर रे किले में उपस्थित है, तो बा पुरोहित वीरां ने घणो घणो सत सत नमन है कि बे बठूं बारे कोनी निकलिया, बी किले रे अंदर बैठर लड़िया है। कवे कि कानड़देव जद ओ जिक्र होयो कि भाई अब आपां ने लड़नो चाहिए, कदी बात ने सोच र देखजो कि कांई युद्ध री स्थितियां आई होसी बे कि पुरुष लड़न खातर जा रहा है और ओ पक्को हो कि आपां कम संख्या में, दुश्मन बड़ी संख्या में। बड़ी रो मतलब यो है कि आपां 5000 हां तो दुश्मन बारे बैठे जको 30,000 है, 35,000 है और ईं सारा का सारा मरस्यां कियां ही कोनी बच सकां ईंके अंदर। तो महिलावां रो कांई करां? कदी आ सोचण री बात है कि मध्यकाल ऊं पहला बात क्यों कोनी सोची आपां का महिलावां रो कांई करां? मध्यकाल में ऐसा कांई चेंज होया है कि आपां ने ओ सोचणो पड़ गयो कि जब दुश्मन किले पर कब्जो कर लेसी तो लुगाई टाबरां सागे कांई करसी? आपां ने ओ सोचणो पड़ गयो कि दुश्मन जद कब्जो करसी तो लुगाई टाबरां ने उठा के लेके जासी, बांका बलात्कार करसी, बांने दिल्ली में ले जाके बेचसी तो बांकी सुरक्षा कियां हो सके? कांई पहला भारत में लड़ायां कोनी होती? कांई भारत में बीं ऊं पहला राजा राजा आपस में लड़्या कोनी हा? दुनिया में जठे जठे राजा रह्या, बठे बठे लड़ायां हुई है। पर लड़ाई रो मतलब वो होया करतो, एक राजा जीततो, एक राजा हारतो। जको राजा जीततो वो किले पर कब्जो करतो और हारेड़े राजा ने कहतो, भाई थारो बोरिया बिस्तर बांध और अठूं बारे जार बैठ कोई। बीरे परिवार ने कहतो आराम हूं निकलो। और यदि राजा ने मार भी दिया करतो तो भी बिने कहतो थारो परिवार जको है, बीरो परिवार जको बचतो, बिने कहतो भाई थारो सामान लेर बाहर निकलो, थाने दो गांव दीजे, गांव में जान बैठो, किले पर मैं कब्जो करूं। लेकिन जका मध्यकाल में जका दुर्दांत आततायी आया हा, जका आक्रांता आया हा, बे अब लुगाई टाबरां पर घात लगाणी शुरू कर दी। ई खातर जौहर जिसी परंपरा आई। आग में बळणो सोरो कोनी होया करे। मेरो कई बार बां मातावां बहनां ने और यूं मन लागे कि नतमस्तक हो जाणो चाहिजे। जालोर रे किले री, रणथंभौर रे किले री, चित्तौड़गढ़ रे किले री बा राख जठे बे जौहर कर्यो होसी, बा माथे पर लगा लेणी चाहिजे कि कांई बे मावां रही होसी, कांई बांई भावना रही होसी कि बे बात ने सोची होगी, नहीं, म्हारो पूरो परिवार युद्ध लड़ण खातर बाहर जा रियो है, दुश्मन आने मार के किले पर कब्जो करसी तो म्हाने उठा के लेके जासी। बे कितनी सती महिला रही होसी कि बे सोची होगी म्हारे कोई दूसरो तो टच नहीं कर सके, टच करनो तो दूर, दूसरो म्हाने कोई देख नहीं सके। मैं म्हारे आन बान शान री रक्षा खातर मैं म्हाने आग में जीवती जळ जास्यां, पर दूसरो म्हारे कोई हाथ कोनी लगाई सके। बीच में पद्मिनी फिल्म आई जे घणा लोग कहता कि लुगायां क्यों बळगी, कांई, ओ कोई तरीको थोड़ी हो, नहीं बळनो बाने तो कांई करणो चाहिजो, बाने नहीं बळनो चाहिजो तो बाने दुश्मन रे सागे जाणो चाहिजो, बाने आपरो बलात्कार करवा लेणो चाहिजो हो, बाने बठे जाके कोई सेक्स स्लेव बण के रहणो चाहिजो हो, या बाने दिल्ली रे बाजार में 2-2 टके के अंदर बेचता तो बठे जाके बेचीजणो चाहिजतो। बे महिला बी टाइम जको निर्णय लियो वो सर्वश्रेष्ठ निर्णय हो। आज भी भारत को संविधान को आर्टिकल 21 चीख चीख के कहवे कि जीवन रो मतलब सांस्यां चालणी कोनी होवे, जीवन रो मतलब गरिमा युक्त जीवन होया करे। भारत रो सुप्रीम कोर्ट साफ साफ कहवे कि आपकी जकी लाइफ है, बी में ऑनर होणो जरूरी है, बी लाइफ में प्राइड होणो जरूरी है। यदि बी लाइफ में ऑनर कोनी, बी लाइफ में प्राइड कोनी, तो जीवता भी मरण का समान है। बे मावां बहनां आपका बी टाइम में अच्छा जका डिसीजन ले सकता बे लिया। मैं कई बार पाछो सोचा करूं, म्हारे एक घटना याद आवे दो एक साल पहले री, भीलवाड़ा रे अंदर एक 16 साल री कोई बच्ची ही, बीरो गैंगरेप करया बाद में भट्टी ने जीवती जलाई दी बी बाई। मैं कई बार सोचूं बी बाई ने यदि गैंगरेप करण ऊं पहला और बिने या जीवती जलाण ऊं पहला बिने यदि ऑप्शन देवता भाई साहब कि मैं तेरे सागे इतो गंदो काम कर तने मारां या तू खुद ने यां जला सके, बा बहन कांई चुणती, बा शायद आपरी इज्जत बचाणो चाहती और बा चाहती म्हारा दूसरो कोई हाथ टच नहीं कर सके। जद आज तक आ भावना है तो आज ऊं पहला, आज ऊं 700 बरस पहला बां महिलाओं पर ई प्रकार की अंगुली उठाने वाला लोग ई भारत में पैदा कियां हो जा, मने तो कई बार बड़ो अचंभो होवे कि भारत में बैठ के लोग इसी बातां कियां कर लेवे। आप और सुणजो, राजाओं रो इतिहास है, ज्यादा राजाओं रो वर्णन होवे बीरे अंदर, पर कवे कि कानड़ देव जी री लुगायां जद अठे सती होवे है, जौहर करे है, जद बे जेतल दे है, बे भावल दे है, कमला दे है, उमा दे है, तो बांके सागे जालोर में जिता जात धर्म का लोग बैठा, बांरी सबरी लुगायां बी दिन जौहर कर्यो। कानड़ दे प्रबंध में लिखे 1584 लुगायां जौहर कर्यो, हर घर रे अंदर जौहर होयो। इरो मतलब ओ भी कोनी, राजा रो इतिहास है, चूंकि राजा ज्यादा लड़ता हा, तो राजा रो परिवार ज्यादा लड़तो हो, राजा रो काम प्रजा ने बचाणो हो, पर जक दिन प्रजा ने आओ लाग्यो कि म्हारे राजा ने म्हारी आवश्यकता है, प्रजा राजा रे सागे कंधा रे कंधा मिलार खड़ी। कानड़ देव जी जद लड़न खातर तैयार होया, बी टाइम आपरे जालोर रा सारा का सारा सेठ जाके कानड़ देव जी ने आपको पूरो पूरो धन दियो कि साहब चिंता मत करजो, धन री चिंता मत करजो, हथियारां री चिंता मत करजो, बे मैं सब लेके आया। मने पाछो लागे राजा लड़े तो वो केवल लड़े कोनी, कोई न कोई तो होतो होसी जको बिंगा घोड़ा ने दाणो पहुंचातो होसी, कोई न कोई तो होतो होसी जको लुहार बांरा हथियार बणातो होसी, कोई न कोई होतो होसी जको सैनिकां रा कपड़ा बणार भेजतो होसी, कोई न कोई तो बे रबारी बी टेम होता होसी जका युद्ध रा समाचार ल्याके देवता होसी कि बठे युद्ध हो रियो है, बठे युद्ध नहीं हो रियो है। बां लोगां रे बारे में आपां कद जाणस्यां? जद आपां इतिहास पढ़स्यां। कद जाणस्यां? जद बीरे अंदर आपां रुचि दिखास्यां। रुचि कद दिखास्यां? जिसा कार्यक्रम होवे, बां कार्यक्रम में आपां भाग लेवां और बठूं कुछ ना कुछ सीख जावां। यां नहीं कि एक मोटो मजमो लगायो और बठूं आपां वापस चल्या जावां। तो कानड़ देव जी पांचवें दिन और बी युद्ध रे अंदर काम आवे। युद्ध रे अंदर कानड़ देव जी काम आया है। वीरमदेव दूसरे मोर्चे पर लड़ रहे हैं। वीरमदेव राज तिलक हुए। कई लोग आजकल जद कवे ने कि साहब भारत में इतनो मोटो हमलो हो गयो और आपने प्रधानमंत्री बठे रैली कर रियो है, मुख्यमंत्री यो काम कर रियो है, फलाण जी यो काम कर रिया है। युद्ध रे अंदर काम रोकीजे कोनी, युद्ध में राज तिलक तक होया करता। भारत पाछो युद्ध रो सामनो कर रियो है, भारत ई बात ने समझे कोनी। वो युद्ध 712 में शुरू होयो, वो युद्ध आज तक चाल रियो है। घर में सामान्य मौत होवे ने, बीम शुभ काम बंद करीजे। यां युद्ध रो जको माहौल हो ने, बीम शुभ काम बंद करया कद कद पार पड़सी। युद्ध रे माहौल में तो एनी टाइम युद्ध रे माहौल में ही रहणो पड़े, और बीम वीरमदेव को राज तिलक है। आप सोच ने देखो, कर्तव्य यूं मोटो कांई रह्यो होसी कि बी राजकुमार ने पतो है कि बींके पिताजी युद्ध में लड़ता काम आ गया, बींकी मावां जकी है बे सती हो गई है, बांके परिवार री महिला जकी सती हो गई है, बीरे बावजूद वो राज तिलक करवा रियो है और लड़न खातर तैयार हो रियो है। मने पाछो याद आवे कि चित्तौड़ के किले में 1568 में जद अकबर अटैक कर्यो, तो जयमल और पत्ता बठे साको करे। तो पत्ता जी बी साका हूं पहला आपरी मां ने, आपरी लुगाई ने और आपरा दो छोटा छोटा बच्चा ने जौहर रे अंदर जाता देखे। कोई बहुत कवि, आपणो बहुत अच्छो कवि लिख के गया कि नाना गीगा गीगलीन जामण कामण गे, भड़ बळ्या निज हाथ स्यूं करतब ऊंचो ने। छोटा छोटा टाबरां ने, आपकी माँ ने और आपकी पत्नी ने वो आदमी आग के अंदर जावता देख्यो, पर बी दिन बिंगो काळजो घणो ही रोयो होसी, पर वो जाणतो कि कर्तव्य सबऊं बढ़ के होवे, देश खातर कर्तव्य हूं बढ़ के कुछ ही कोनी होया करे, बी कर्तव्य रो पालन बे लोगां कर्यो। वीरमदेव जी 3 दिन और लड़्या, 3 दिन लड़्या बाद में जालोर पर अलाउद्दीन खिलजी रो कब्जो हो जावे अठे। मैं एक बार वापस सोचूं, जद हीरा दे री फोटो देखूं मैं, मने वापस लागे रे कोई महिला इतनी बहादुर कियां हो सके है कि बात पर और सिर काट लेवे कि भाई नहीं, देश के सागे किसी भी प्रकार की बात नहीं होनी चाहिए। देश को जठे बात आसी, बठे मैं मेरो स्नेह कोनी देखूं, बठे मैं मेरो देश पहला देखसूं। मैं आज भी हमेशा कह्या करूं, समाज को चरित्र निर्माण जकी है बे महिला ही कर सके, पुरुष कदी इतो चरित्र निर्माण समाज को नहीं कर सके। और बेसिकली राजस्थान को समाज चरित्र तो महिला ही गढ़्यो है। तो आप जितनी बहना बैठी हो, आप सब पर महती जिम्मेदारी है। जब लोग कहे कि समाज में ई प्रकार की चीजें आगी, मने लागे महिला जद दिन थोड़ो सो ध्यान दे दियो, समाज की सारी गड़बड़ियां मिटा देसी। मने लागे कि एक महिला नो लाग्यो कि नहीं, देश खातर आपको बेटो कटवाणो चाहिए, तो बा पन्नाधाय है। एक महिला ने लाग्यो कि नहीं, देश खातर जरूरी है, भलाई पति को बलिदान देणो पड़े, बा कोई महिला है जकी बा हीरा दे है। आज समाज में जकी कोई भ्रष्टाचार री कुरीतियां देखो, समाज में यदि कोई पुरुषां द्वारा महिला रे खिलाफ हिंसा देखो, मैं कहूं जक दिन आप लुगायां थोड़े से सुदृढ़ होगी, जक दिन आप लुगायां थोड़ा सा कोई हाथां में चप्पल उठानी शुरू कर दी, पुरुष सीधा होयड़ा ही पड़्या, पुरुषां में कोई तंत आली बात है कोनी घणी। आ जिम्मेदारी आप पर है। मैं हमेशा राजस्थान की महिलावां तो मेरो घणो या करे, राजस्थान का पूरे भारत में ही देखो, अंग्रेज आया, म्हाने सबने अंग्रेज बनार चले गया। म्हे सारा खड़्या हां बे पैंट बुरशट में खड़्या है, सारा का सारा अंग्रेजां रा कपड़ा। थे मावां बहनां तो ही जकी कल्चर ने बचाएगी, जकी अंग्रेजां रो कुछ ही कोनी सीखियो। म्हे तो सारा आज ही कवां कि कार्यक्रम कद है, मैं 10 लोगां ने फोन कर कह्यो कि 27 तारीख रो कार्यक्रम है, 27 तारीख रो कार्यक्रम है। आप ही तो जकी आज ही बात करो कि ना बैसाख री मावस आ, हाली मावस है। आप ही तो जकी बात करो कि आखातीज कद आसी, गणगौर कद आसी। म्हारे भाऊं तो बे 27 और 26 तारीखां ही बीती है। तो जब इतिहास देखां, जब लागे है कि महिला समाज ने कियां गढ़ सके, बीरो एक एग्जाम्पल जको है, बे हीरा दे एग्जाम्पल है। बीरो एग्जाम्पल जका है, बे कोई कानड़देव सोनीकर रो और कोई बीरमदेव सोनीकर रो एग्जाम्पल है। मैं पाछो कदी सोच्या करूं कि 1311 में अलाउद्दीन खिलजी जालोर पर कब्जो कर लेवे, इको नाम जलालाबाद कर देवे, इकी जकी पाठशाला है बाने तोड़ तोड़ के अलाई मस्जिद और तोपखानो मस्जिद बना देवे, कांई सोनगरा रो इतिहास खत्म हो गयो? कांई सोनगरा अठों खत्म हो गया? ना, जका वीरता रा भावना लेके बैठा रहो, बे खत्म कोनी होया करे। वापस बा ई सोनगरा रो कोई वंशज हो रामदास सोनगरो, जको खानवा रे युद्ध रे अंदर काम आ रियो। बा ई सोनगरा रो वंशज हो कोई वीरमदेव, ईश्वर सिंह वीरमदेव, जको 1568 के जैमल पत्त आला साका में काम आ रियो। बा ई सोनीगरा रो कोई वंशज हो अखेराज सोनीगरा, जको महाराणा प्रताप को नानो है। बा ई सोनीगरा रो वंशज हो कोई भाण सोनीगरा, जको महाराणा प्रताप खातर कुंभलगढ़ की लड़ाई के अंदर काम आ गयो। बा ई सोनीगरा रो वंशज जको अखेराज सोनगरा, जको गिरी सुमेल के शेरशाह सूरी खिलाफ लड़ लेवे है। तो बा परंपरा जारी रवे, खून री तासीर बदल्या कोनी करे, बा बियां बियां चाले। ओ कोई जरूरी कोनी के थारे कन किलो रवे या नहीं रवे, ओ कोई जरूरी कोनी के थारे राजा को पद रवे या नहीं रवे। साधारण आदमी भी लड़ सके या छोटी जागीर आलो भी लड़ सके या आम आदमी भी लड़ सके। आ आदमी री नीयत पर डिपेंड करे, आ आदमी रे जगह अंदर री जिजीविषा होवे बी पर डिपेंड करया करे। आ सारी बात कानड़दे की, क्योंकि चूंकि आज कार्यक्रम कानड़दे को, जो कानड़दे के बारे में बोलणो जरूरी हो, भाई साहब को राजवीर बताए। पर मने भाई साहब वापस कई बार लाग्या करे, आप जद कहवता जोगेश्वर जी वाली बात प्रदीप जी भाई साहब कहवता कि आपां वो इतिहास पढ़ां हां जके के अंदर आपणी हार की बात होईड़ी है। वो सारो इतिहास कम्युनिस्टां लिख्यो, जके में कानड़दे को इतिहास भी बांको लिखेड़ो है कठी न कठी। बे बिन हार जीत में क्या बताई, बे खा गया, बिन संकराणा की जीत ने खा गया, बे बीके अंदर मलकाणा की जीत ने खा गया, बे खुडाला की जीत ने खा गया, बे उदलपुर की जीत ने खा गया। मेरे बर को कोई आदमी बाने ढूंढ ले आयो, श्याम जी भाई साहब ढूंढ के ले आया। आप में खूब सारा इतिहासकार जका प्रदीप जी भाई साहब नाम लिया जालोर का, बे श्रेष्ठ मान्य लोग बाने निकाल के ले आया, बे किताबां लिखी, म्हारे बर को पढ़ के कोई दो चार बार बता भी सके। पर मने लागे कि जालोर पराक्रम पर्व जद मनावां तो खाली पराक्रम में कानड़देव की बात करीजे के? मने कश्मीर फाइल्स मूवी को एक डायलॉग याद आवे भाई साहब, बीमें एक डायलॉग है, बीमें मैडम है, बा मैडम कहे, सरकारें चेंज होती है, सिस्टम हमारा ही रहता है। सरकारां चेंज हुई पर सिस्टम अभी बांको बैठो है। मेरे समझ में कोनी आ सरकारां पिछले 12 बरसां काई करे। जालोर रो जो पराक्रम पर्व मनाओ ने, तो सबऊं पहला कीर्तिपाल सोनगरा ने याद करनो चाहिए, जको जालोर रो संस्थापक हो। कीर्तिपाल सोनगरा ने ई खातर याद करनो चाहिए। तालियां मत बजाओ आप, तालियां नहीं बजाणी। आ बातां पर गंभीरता हूं मनन करने री आवश्यकता है, वरना आपां ताली बजावां और बातां झाड़ के घरे चल जावां। कीर्तिपाल सोनीगरो आपके जालोर को राजा है, बीको छोटो भाई केलन जको है वो नाडोल को राजा है, बी टेम आबू को एक राजा है वो धारावर्ष परमार है, बी टेम जको गुजरात को राजा है वो मूलराज है। मोहम्मद गोरी जके ने आपां इतिहास में ई खातर पढ़ां कि वो पृथ्वीराज चौहान के खिलाफ दो युद्ध लड़्या, एक तराइन को पहलो युद्ध और एक तराइन को दूसरो युद्ध। तराइन के पहले युद्ध में पृथ्वीराज चौहान जीत्यो और तराइन के दूसरे युद्ध में पृथ्वीराज चौहान हार गयो, जो मोहम्मद गोरी भारत पर कब्जो कर लियो। वो मोहम्मद गोरी घणा साल पहला हमला करना शुरू करया। वो आपके 1178 के आसपास में गुजरात पर हमलो करण खातर जा रह्यो है। बी सेम रूट, वो सिंध आला रूट गुजरात जाणो चाह रह्यो है। गुजरात को राजा मूलराज है, मूलराज छोटो टाबर है, बीकी माँ शासन संभाल री है, माँ रो नाम नायिका देवी है। गोरी सोचियो के जकी नायिका देवी है, बा लुगाई है, टाबर छोटो है, नैनपण पड़ी है, आपां जाके गुजरात पर आराम कब्जो कर लेस्यां। वो ई बात ने कोनी जाणतो कि आपणी जिकी लुगायां है, बे दूसरी माटी की बणेड़ी है। बा नायिका देवी कितनी बुद्धिमान है कि बीने जद पतो चला कि गोरी बी पर हमलो करण खातर आ रह्यो है, तो बा आपकी राजधानी, गुजरात की राजधानी छोड़ के आगे आवे, क्योंकि बा जाणती कि बांकी सेना कम है, गोरी की सेना ज्यादा है, तो आपां इसी जगह जाके लड़ां जठे पहाड़ हो सके। पहाड़ आपका आबू हा, आबू की तलहट में काइंद्रा नाम को गांव हो, बी काइंद्रा नाम के गांव का अंदर आके नायिका देवी आपकी सेना लगावे, ताकि पहाड़ां के अंदर ढंग ऊं दुश्मन ऊं लड़ सकां। बा राणी जाणती कि अकेला पार कोनी पड़े, एक राजस्थान के आसपास का राजा ने बुलावे और बुला के, मेरी सहायता करो। बीं में आपके जालोर को कीर्तिपाल जा रह्यो है, बीं में आपके आबू को धारावर्ष परमार जा रह्यो है, बीं में नाडोल को केलण जा रह्यो है, और गुजरात वाला चालुक्य जकां ने बाद में आपां सोलंकी कहां, बे सब मिलके लड़ रह्या है और गोरी ने बुरी तरह हरा के लड़ाई के अंदर वापस भेज्यो है। इतिहासकारां काइंद्रा की लड़ाई कोनी पढ़ाई, आपां काइंद्रा की लड़ाई पर बात कोनी करी, क्योंकि यदि आप काइंद्रा की लड़ाई में पढ़ता, यदि तीसरी क्लास को काइंद्रा की लड़ाई पढ़ाई थी, तो पहले बात तो पढ़ाणो पड़तो कि म्हारी नारी अबला कोनी, म्हारी नारी सबला ही। जको लुगायां पर लेबल लगाई दियो कि म्हारी लुगायां तो बड़ी कमजोर होया करती। कमजोर कियां ही? नायिका देवी म्हारे मोहम्मद गोरी से दुर्दांत आक्रमण करन हरार अठूं वापस भजाई देवे। जे वो युद्ध पढ़ाता तो बताणो पड़तो कि म्हे केवल युद्ध लड़नो कोनी जाणता, युद्ध लड़ने को तरीको भी जाणता। म्हाने पतो मैदान में लड़ाई कोनी हो सके, पहाड़ में हो सके, ईं खातर काइंद्रा में आके लड़ी है। सबऊं मोटी बात, जे आ लड़ाई पढ़ाता तो ओ जको नैरेटिव म्हारे बारे में सेट कर दियो। जब राजस्थान रा राजा तो एकला एकला लड़िया, आपस में एकता नी, एकता नी। जब कीर्तिपाल सोनगरो, धारावर्ष परमार और केलण चौहान और गुजरात वाला चालुक्य मिलके कियां लड़ रह्या है? क्योंकि आ बातां रा जवाब बाद में टाबरां कन होता। वो नैरेटिव कुछ इतिहासकार सेट करके गया, आपां बांगा हाथ में खेल रह्या। आपां बी काइंद्रा के युद्ध ने कदी याद कोनी करां, आपां बी नायिका देवी ने कदी याद कोनी करां, आपां बी कीर्तिपाल सोनगरे ने कदी याद कोनी करां। याद करणो चाहिए कि कीर्तिपाल सोनगरे के दो-तीन पीढ़ी बाद में जाके आपके उदय सिंह नाम को जालोर में बहुत मोटो राजा आयो है। उदय सिंह बी टेम दिल्ली में नयो नयो मुस्लिम सत्ता स्थापित हुई है। इल्तुतमिश दिल्ली के अंदर पहलो मुसलमान है, बीं पहला कुतुबुद्दीन ऐबक की राजधानी लाहौर ही, और इल्तुतमिश आपके जालोर की तरफ अटैक करे, वो दो किला जीत लेवे, वो मंडोर को किलो जीत लेवे, वो नाडोल को किलो जीत लेवे। आपके जालोर को उदय सिंह अठूं निकल के जावे, इल्तुतमिश ने हरावे है, वो नाडोल पाछो जीते है, वो मंडोर पाछो जीते है। मने लागे आपां बी उदय सिंह की बात क्यों कोनी करां? कांई जालोर के इतिहास ने कान्हड़देव वीरमदेव पर समेट के छोड़ देणो जरूरी है? बी उदय सिंह ने क्यों याद कोनी करीजे? बी उदय सिंह के बारे में आपां तो लिखियो है, मैं कोनी जाणूं, मैं जालोर पहली बार आयो, आपके जालोर में कोई सुंदेलाव या सुंदरलाव, इसो कोई तालाब है या सुंदरला तालाब है, जका कोई सुंदर जी रायका बांगा नाम पर वो तालाब बणेड़ो है। बी तालाब रे बारे में कोई कवि लिख के गयो है, जो वो कवि लिखियो है कि सुंदर सर असुर दले जल पियो वेणे, उदय नरपत काढ़ियो तस नारी नेणे। कि तुर्कां की जकी फौज बी सुंदरला तालाब पर आके अठे पाणी पी के गया। जालोर का उदय सिंह ने ओ भी पसंद कोनी आयो कि तुर्कां की सेना पाणी कियां पीगी। ईं खातर बा तुर्कां ने मारिया, इता मारिया कि बांकी लुगायां बितो ही खून पाछो, आंख्यां बितो ही पाणी पाछो निकलवायो, जितो म्हारे सुंदरला तालाब ऊं पी के गया। जद पीड़ा पाणी ने आंख्यां को निकाल दियो ना, वो उदय सिंह होया करतो, बी उदय सिंह की आपां बातां कोनी करां। बात तो बी चाचक देव की भी करनी चाहिए, जको उदय सिंह के बाद में बण्यो है, जको आपके सुंधा पर्वत पर बाद में चामुंडा माता को मंदिर बणा के गयो, जके ने आपां सुंधा माता के नाम ऊं जाणां। वो चाचक देव कितो प्रभावशाली रह्यो होसी कि दिल्ली में दो राजा राज करके गया बिण टाइम में, पहला नासिरुद्दीन महमूद करके गयो और बाद में बलबन करके गयो, और दोनों की औकात कोनी उड़े कि जालोर की तरफ आंख उठा के देख ले। ईं खातर बी चाचक देव ने बी टाइम का जका इतिहासकार बे महाराजाधिराज की पदवी करी है। पर कुण जाणे चाचक देव ने, कुण जाणे उदय सिंह ने, कुण जाणे कीर्तिपाल सोनीगरे ने? इतिहास कुछ लोग लिख के गया, बीं में बे लिख दियो कि साहब आ लड़ाई लड़ी, बहुत बहादुरी लड़ी, लास्ट में ते हार गया। पर जीतेड़ियां को इतिहास कुण बतासी, कुण टाबरां ने बतासी कि बे सब चीजां भी होणी चाहिए। चीजां बहुत विस्तृत है, आपां ध्यान कोनी दे रह्या। जका श्याम जी भाई साहब बात कर रह्या वापस कि आपां कबूतर हां, जके आंख्यां बंद कर ली कि बिल्ली भाग जासी, बिल्ली भाग री कोनी, बिल्ली झपट्टो मारण खातर तैयार है, और आपां अपनी नई पीढ़ी ने बतावण खातर भी तैयार कोनी। पहला कई बरसां पहले तक मैं ये सब माना करतो कि नई पीढ़ी इतिहास री बातां क्यों सुणसी, नई पीढ़ी इतिहास री बातां क्यों जाणसी। मने लागतो म्हारे अंदर ही कोई सॉफ्टवेयर इसो फिट हो गयो, हार्डवेयर इसो फिट हो गयो, जकी पुराणी पुराणी बात करे। मने कोई आसपास वाला भी कह दिया करता कि तू यार डोकरां बरगी बात करे, 50 वर्ष पुराणी बातां करे। जदूं सोशल मीडिया आयो और मने यदि लोग जाणन लाग्या और भाई इतिहास की वजह ऊं जाणन लाग्या, तो मने लाग्यो कि आम आदमी जाणनो तो चाहे कि बारो साची इतिहास कांई हो, पर जरूरत ई बात की है कि साची इतिहास पढ़ाई जाए और साची इतिहास लिखी जाए। वो इतिहास, साची इतिहास जक दिन लिखीसी, वो साची इतिहास जक दिन बताईसी, जक दिन आपणी भाषा रे अंदर काम होसी। लोग कवे साहब कान्हड़दे प्रबंध कियां पढ़ां, क्योंकि कान्हड़दे प्रबंध तो राजस्थानी के अंदर लिखेड़ी है और आपणे अठे राजस्थानी भाषा लगाई कोनी, राजस्थानी भाषा लगाई कोनी, कान्हड़दे प्रबंध पढ़ी कोनी, कान्हड़दे प्रबंध पढ़ी कोनी, कान्हड़दे के बारे में जाणे कोनी। के दुर्भाग्य कोनी लागे आपने कि कान्हड़दे प्रबंध गुजरात में पढ़ाईजे, गुजरात में सिलेबस में कान्हड़दे प्रबंध, जालोर रे टाबर ने कान्हड़दे प्रबंध कोनी पढ़ण दे रिया थे, राजस्थान रे टाबर ने कान्हड़दे प्रबंध कोनी पढ़ण दे रिया हो। अभी जद प्रदीप जी भाई साहब कहता, मैं बी बात ने पाछी यदि नोटिस करूं तो ये राजस्थानी भाषा कितनी पुरानी है, तो इतिहास बिना एविडेंस के माने कोनी, इतिहास बिना फैक्ट के माने कोनी। इतिहास मैं तो यां कह दूं भाई घणी पुरानी है, जदूं राजस्थान में लोग रहता, हमारे तो राजस्थानी है। लोग कवे कांई एविडेंस है? मैं बांने पाछो एविडेंस बताया करूं कि 778 ईस्वी में जालोर के अंदर वत्सराज प्रतिहार राज करतो हो और बीरे राज रे अंदर उद्योतन सूरी नाम का म्हारा बहुत बड़ा जैन विद्वान होया। बी कुवलयमाला नाम की बुक लिखी, बी बुक में 18 भाषा को वर्णन कर्यो, बा भाषा में एक मरु भाषा है। बा भाषा जकी जालोर ऊं शुरू होयड़ी है, बी भाषा जके में जालोर रे अंदर रह के कोई पद्मनाभ कान्हड़दे प्रबंध लिख्यो, बी भाषा ने यदि मान्यता कोनी, बी भाषा री किताबां यदि गुजरात में पढ़ाई जाए और राजस्थान के अंदर नी पढ़ाई जाए, तो सरकारां ने और आपां जका लोग रवां, आपां सबने कोई चुल्लू भर पाणी लेवणो चाहिए। लोग कवे भाषा ने मान्यता मिल्यां कांई फर्क पड़ जासी, जक दिन भाषा ने मान्यता मिलसी ने, बी दिन कार्यक्रम कोनी करना पड़े, टाबर टाबर जाणसी के कान्हड़दे कुण हो। कांई महाराष्ट्र रे लोगां ने शिवाजी पर कार्यक्रम करना पड़ेगे, कांई महाराष्ट्र रे लोगां ने तानाजी के बारे में जाणण खातर कार्यक्रम करना पड़ेगे, कांई महाराष्ट्र रा लोग बाजी देशप्रभु के बारे में जाणे कोनी के, बे लोग देशपांडे के बारे में जाणे कोनी के, कांई पंजाब रो आदमी रणजीत सिंह के बारे में जाणे कोनी के? वो दुर्भाग्य म्हारे हिस्से क्यों आयो कि म्हे म्हारे बड़कां ने कोनी जाणां? वो दुर्भाग्य म्हारो हिस्से क्यों आयो कि म्हारा टाबर म्हारा इतिहास ने कोनी जाणे? म्हे बाकी सारी बातां पढ़ी, म्हे काइंद्रा को युद्ध कोनी पढ़्यो। म्हे बाकी सारी बातां पढ़ी। लोग कवे नहीं सर, किताब में लिखेड़ो है, पर कांई बियां ही लिखेड़ो है कि जियां बाकी लिखेड़ा है? वो क्यों कोनी बताईज्यो कि जकन थे दिल्ली सल्तनत को इतिहास पढ़ाओ, जके इल्तुतमिश ने पढ़ाओ, वो इल्तुतमिश म्हारे जालोर का उदय सिंह मंडोर नाडोल हार के गयो। वो क्यों कोनी बताओ कि बी इल्तुतमिश ने म्हारो मेवाड़ में कोई राजा है जैतर सिंह, वो 1227 में भूताला के युद्ध में भयंकर हरा के भेजे। वो क्यों कोनी बताओ कि रणथंभौर पर वो इल्तुतमिश चढ़ाई करी, म्हारो वीर नारायण लड़तो मर गयो, लेकिन रणथंभौर के किले पर कब्जो कोनी करण दियो। और क्यों कोनी बताओ कि बी टाइम राजस्थान का तीन बड़ा राज्य हा, जालोर, रणथंभौर और चित्तौड़गढ़, तीनूं इल्तुतमिश ने हरायो, तो इल्तुतमिश भारत को राजा कियां हो? दिल्ली के नाक रे ठीक नीचे राजस्थान पड़्यो है। राजस्थान में जी में आवे जको राजा उठा उठान फेंक रियो है थाने, और थे साहब भारत रा राजा। और म्हारा राजा ने केवल जालोर रो राजा थे बतास्यो कि साहब जालोर रो राजा हो। जालोर रे टाबरां ने पतो कोनी होसी कि जालोर की जकी बाउंड्री बा डीडवाना जाके मिल जाया करती। जालोर रे टाबरां ने पतो कोनी होसी कि जालोर री बाउंड्री जकी ठेठ जैसलमेर जाके मिल जाया करती। जालोर रे टाबरां ने पतो कोनी होसी कि जालोर री बाउंड्री जकी है बा गुजरात के जाके मिल जाती। जालोर रो मतलब जालोर शहर थोड़ी है। बी टाइम तो जालोर राज्य हो पूरो। आज जियां राजस्थान को राज्य है, बियां जालोर को राज्य हो, बी जालोर का राज्य को अपने आप में इतिहास हो। पर आपां सारी चीजां खा गया, बा सारी चीजां के बारे में बात करनी बंद कर दी। प्रवीण भाई, मने आप तो आशा भी कोनी कि आप यदि एंकरिंग करसो और बाद में हिंदी में बोलसो, राजस्थान के अंदर कोई कार्यक्रम हो और बा कार्यक्रम के अंदर यदि हिंदी में बोली जाए, जब तक भाषा ने मान्यता मिले कोनी। जोगेश्वर जी गर्ग भाई साहब, मने लागे वर्तमान राजस्थान की विधानसभा के अंदर सब अच्छा कोई वक्ता है तो बे आपका जोगेश्वर जी गर्ग, जका आपका एमएलए, आपने बात पर प्राउड होना चाहिए कि बे बेहद शानदार वक्ता है, सब विधानसभा का इंटेलिजेंट आदमी है बे। मनी बात को भी मैं आपने बताऊं, आपने पतो भी होसी कि इतना साल तक राजस्थान की सरकार आ कह्या करती कि राजस्थान को स्थापना दिवस कद मनाओ, तो 30 मार्च मनाओ। बे आपका एमएलए जोगेश्वर जी गर्ग हा, जका 2022 में पहली बार आ बात करे, 30 मार्च म्हारी कांई लागे, म्हारो राजस्थान चैत्र शुक्ल एकम विक्रमी संवत 2006 ने बणेड़ो है, तो म्हाने चैत्र शुक्ल एकम मनाओ। अभी भजनलाल जी री सरकार वापस चैत्र शुक्ल एकम कर्यो, सरकार ने खातर घणो घणो धन्यवाद है। मैं अभी बीच में बात करतो जोगेश्वर जी भाई साहब से कार्यक्रम आयड़ा में वापस बात करतो कि भाई साहब, म्हारे भाषा ने मान्यता कद मिलसी, कद म्हे म्हारे टाबरां ने पढ़ा सकस्यां, कद कान्हड़दे प्रबंध या दूसरी म्हारी किताबां बारे म्हारा टाबर जानसी। भाई साहब बहुत अच्छी बात कही और कोई नेता ई प्रकार की बात करसी। बे कह्यो सरकार कोई काम जद करे है जद जनता वोट देते टाइम पूछे। आपां वोट देते टाइम पूछां कि भाई म्हारो काम करवास्योगे, जद तो वोट देवां, वो कहे हाँ काम करवास्यूं। जद आपां बाने वोट दे के आवां। जक दिन थे आ बात करस्यो कि म्हारी भाषा ने मान्यता देस्यो, जद तो थाने वोट मिलसी, म्हारी भाषा ने मान्यता नहीं देस्यो, थाने वोट कोनी मिले, जक दिन ई बात ने मान्यता मिल जासी। मने बांरी बात साची लागी, किता खरा आदमी है, जका मुंडा पर साफ साफ कह के गया है कि राजवीर जद तक जनता नहीं जागसी, जद तक हुआ कोनी। पर मैं फिर पाछो सोचियो, लोकतंत्र में सारा काम लोक ने ही करना पड़ेगे, तंत्र कांई कोनी करेगे? लोकतंत्र में कांई जनता खुद आंदोलन करे, जनता जका लोगां ने चुणार भेजे है, चुणर भेजे है, बां लोगां ने कुछ ही नहीं करनो चाहिए। और यदि लोक ने भी करनो चाहिए तो लोग जागे क्यों कोनी? लोक रो काम केवल जालोर पराक्रम पर्व मना के और बी में कान्हड़देव के बारे में बात करके रात को वापस आईपीएल का मैच देख के सोणो है के? बा जागे क्यों कोनी, बा बतावे क्यों कोनी कि आगली पीढ़ियां ने क्या बता सकस्यां कि केवल पहलगाम में कोनी मारीज्या धर्म पूछ के, आ लड़ाई लंबी लंबी चालती, थे बी लड़ाई ने पढ़नी भूल गया, जो थाने लागे अरे ऐसे कैसे हो गया। अरे आ तो कई पीढ़ियां चाल रही है। वो तो राजस्थान वाला ने धन्यवाद देणो चाहिए भारत ने कि 480 वर्षां तक बे आपकी सामी छाती लड़ता रह्या, पर कदी राजस्थान क्रॉस नहीं करने दियो। और 1192 में राजस्थान क्रॉस कर गया बाहरला, दिल्ली पर कब्जो कर्यो। अगला 100 साल में साउथ इंडिया कब्जा में हो बारे। पूरा साउथ इंडिया पर कब्जो कर गया। तो राजस्थान तो ई मामला में बो आगे री हरावल बणेड़ो रह्यो और बीरो इतिहास यदि सामने नहीं आ पावे, बीरी भाषा ने यदि मान्यता नहीं मिल पावे, बी भाषा में जकी किताबां लिखी है, 12-12 म्हारा टाबर नहीं जाण पावे, यूं बुरी स्थिति कुछ ही कोनी हो सके। जालोर ने मैं वापस आगे लेके जाऊं, मने वापस जालोर पर बड़ो ई बात को गौरव फील होवे कि महाराणा प्रताप जब लड़ता, वापस बता दूं, मैं थोड़ो सो भटकूं भाई साहब, सॉरी बात हूं कि मैं कानड़ हूं चीजां ने आगे लेर जाऊं, पर अक्सर कही जाए कि महाराणा प्रताप जब लड़्या तो एकला लड़्या, राजस्थान का राजा बांको सहयोग कोनी कर्यो। अब की बार आपने कोई कही जाए तो बताईजो, बी टाइम डूंगरपुर में आसकरण, बांसवाड़ा के अंदर प्रताप सिंह, मेवाड़ के अंदर महाराणा प्रताप, मारवाड़ के अंदर चंद्रसेन, आपका जालोर में ताज खान, सिरोही के अंदर सुल्तान देवड़ो, ईडर के अंदर नारायण दास, पूरी आ श्रृंखला बणा दी। अकबर 1585 बाद में युद्ध लड़ण खातर अटक गयो, एक युद्ध नहीं जीतीजे। और कियां हो सके कि 1585 के बाद में अकबर जको है वो पंजाब जीत लेवे, अफगानिस्तान जीत लेवे, कश्मीर जीत लेवे, साउथ इंडिया जीत लेवे, बंगाल, बिहार, उड़ीसा जीत लेवे। वो कियां है कि 12 साल के अंदर राजस्थान पर अटैक होणा बंद हो गया? वो कियां है कि वो मेवाड़ पर एक अटैक कोनी? वो समझदार आदमी है, बीरे बहुत जल्दी समझ में, अठे पार कोनी पड़े, बाकी जगह जा सकां थे। तो बी जालोर रे ताज खान पर हमेशा गर्व करनो सीखो कि वो ताज खान कांई आदमी रह्यो होसी, बीको धर्म अलग, पर वो कितो हिंदुस्तानी रह्यो होसी कि बीने लाग्यो कि नहीं, महाराणा प्रताप म्हारे राजस्थान रा, मने महाराणा प्रताप रो साथ देणो चाहिए। आपरी जालोर तो बी खातर ही फेमस है। जद आप कविता पाठ करता था, आप कईं और नाम लेके गया। जद जद जका जका राजस्थान के अंदर वीर योद्धा होयड़ा है, बांको यदि कदी इतिहास उठा के पढ़ोगा तो बांमें जालोर कठी न कठी है। भलांई महाराणा प्रताप है कोई लोहियाना किले के अंदर आके गया हो, भलांई चंद्रसेन आपके पीपलूंद काणूजा की पहाड़ियां आगे जालोर तक आके लड़के गयो हो, भलांई आपके दुर्गादास राठौड़ अठे पांडीग्रां की पहाड़ियां में लड़्या होवे, भलांई बाद में आपका जको मान सिंह हो बो तो जालोर के किले के अंदर शरण लेवे और अठूं बे देवनाथ जी जका बीने आशीर्वाद देवे कि तू जोधपुर को राजा बणसी, बाद में महामिंद्र बठे उदय मंदिर थरपीजे। जालोर रो इतिहास बड़ो उजळो इतिहास हो, थाने ई बात पर प्राउड फील होणो चाहिए कि भई राम जी रे इतिहास हूं लेके आज दिन तक जको है वो जालोर रे अंदर कोई ना कोई नई चीज होती रही है। जालोर रो इतिहास में हर बार बढ़ोतरी है, कोई न कोई नई बातां बताईजी है। पर आ 100 बातां री एक बात है, वापस आ चीजां ने पढ़णी शुरू करो। केवल आ नहीं कि कोई एक आदमी आगे भाषण में बता चले, कांई पता मैं झूठ बताने गयो, कांई पतो मैं इसी कूड़ी बातां बताई हो जकी होवे ही नहीं। थे पढ़जो और पढ़ के मैं भी जे गलत हूं तो अगली बार कहीजो कि सर अठे गलत आ, तू गलत बोल गयो, आ बात इयां नहीं होणी चाहिए। जक दिन विमर्श होसी चीजां पर, जक दिन वास्तव में वो निखर के आसी। समुद्र मंथन कर्या बिना अमृत कोनी मिल्या करे, वो समुद्र मंथन करनो पड़सी। बी समुद्र मंथन खातर पहला भाषा जरूरी है, फिर संस्कृति जरूरी है, फिर इतिहास जरूरी है। मैं तो आपको जालोर पर लास्ट बात कहता खत्म करूं बात ने। मारे आज मैं हॉस्टल के अंदर हो एक तो मने मेरे बारे में कोई इंट्रोडक्शन दियो तो एक स्वाभाविक रूप होया करे कि जद भी कोई वक्ता रो इंट्रोडक्शन देवो तो बी वक्ता री तारीफां ही करी जाए। तो मारी तारीफां करीजी कि राजवीर सर राजस्थान की इतिहास, भाषा और संस्कृति के वाहक है। मैं वापस बठे भी कहूं, मैं बातां ने वापस दोहराऊं। जालोर वाला ने ई बात पर भी बड़ो प्राउड फील होणो चाहिए कि वास्तव में राजस्थानी भाषा, संस्कृति, इतिहास रा वाहक यदि कोई रह्या तो आपका जालोर रो देवासी समाज रह्यो, जको गुजरात हूं लेके मालवे तक राजस्थान री संस्कृति ने एकमेक करके छोड़ दी। मारो एक स्टूडेंट है बठे, वो मने बतायो एक बार कि भाई साहब, मैं पूर्वी राजस्थान को हूँ, मैं दौसा को हूँ और मारे गांव गांव के अंदर कोई ना कोई रबारी बा को चबूतरो बणेड़ो है। भाई साहब, मैं मारा बड़का ने पूछ्यो कि आपणे गांव रे आसपास तो आ जात ही कोनी रे, चबूतरा कियां बण्या? वे वापस कह्यो कि पशुपालक समुदाय आपका पशु लेके जाया करतो, वे आपका देवरा भी बणाया, बां की मृत्यु हुई तो बांका चबूतरा भी बणाया, वे पर्चा देवे, बा चबूतरा के आपां पूजा करां वापस। और मने लागे कि 684 के आसपास को जठे तक मैं याद कर पा रह्यो हूँ, आपके जयपुर में टोंक के पास में एक नगर नाम की जगह पड़े, बठे एक बावड़ी बणेड़ी है, बी बावड़ी पर जको अभिलेख लागेड़ो, बी पर लिखेड़ो है कि बावड़ी ने बणाण वाला मिस्त्री जका भीनमाल हूं आया। मैं पाछो भीनमाल ने याद करूं कि कितना इंटेलिजेंट लोग रह्या होसी कि भीनमाल हूं बावड़ी बणावण खातर बठे बुलाईज्या। भीनमाल को इतिहास वापस थे पढ़छो तो लागसी कि प्रतिहार, परमार, चावड़ा कांई कांई लड़के गया है। फुतुह उल बुलदान एक किताब पढ़ लियो तो लागे कि वे चावड़ा कांई करके गया कि बी टाइम खलीफा री फौज री फौज आती, वे फौज री फौज ने काटन चले गया। पर कुण पढ़े बा चावड़ा रो इतिहास, कुण पढ़े बा जालोर रो इतिहास? क्योंकि बी भाषा ने मान्यता है कोनी। आपां एक अंधी दौड़ के अंदर हां, बी भाषा पर आपां ध्यान देवां कोनी, बाकी सब को ध्यान आप आपकी भाषा पर। तो थोड़ा थोड़ा एक मारी लास्ट विनती मानजो, आप जितना बुजुर्ग लोग बैठा हो, आप अंतिम पीढ़ी हो मारी जका ने इतिहास री थोड़ी थोड़ी बातां पतो है, वरना मारे अगली जकी पीढ़ी है बांकी सबरी मम्मी इंस्टाग्राम चलाना शुरू कर दिया, इतिहास पर मारो ध्यान नहीं है। आप प्लीज जितना लोग हो, शाम रा डेली 2 घंटा आप घर में जितना छोटा टाबर है, बांरा मोबाइल बंद करवा के बाने बिठाया करो और बाने बातां बताया करो। टाबर जितना बैठा है, मैं आप हूं चाहूं कि डेली शाम रा 2 घंटा आंगे बैठो, आंको जको ज्ञान है वो समेट लियो, नहीं तो अगलो ज्ञान ग्रोक हूं, चैटजीपीटी हूं लेणो पड़सी। चैटजीपीटी, ग्रोक साची बात कोनी बता रह्या, बांके अंदर आधी झूठी बात है। वो जको प्योर माल है, वो जको प्योर ज्ञान है, वो आंग सागे चल्यो जासी। बा 20 एक साल की पीढ़ी बची है, आपणे कने 20 एक साल है, यदि बचा लेस्यां तो अगला 1000 वर्षां को प्रबंध करके जास्यां, नहीं आवण वाली